ना चरबी ना रहे भर जानी कर चाहती शादी एक होई बर्बादी कर चाहती शादी एक होई बर्बादी बाबूजी के घर कतनो सेफ हो जाई शादी से पहले कितने हो जाई एकरे ना गोलू रे कइले 1.5 बरिस पहले कि याद पर जो हिया अरे कुंवार रहलू से पहले गाना बाजल है तना चलल हो कोनो बारात नहीं खे जाना ना बाजत होगे डीजे पर लगा के कोरे जी के देहात में एगो शादी रहे वही बारात में हमारी कसटा रहे डुमरी गांव में आई है गाना डीजे पर मैं फिर से लगा के सारा परतिया नाचता एकदम के बरतियो नाचता रहे संग संग सुहवाला दुल्हा चोखा जस मुंह को बैठा बड़े कुर्सी पर काहे दुल्हा मन से बियाह देखे हो याद पर जो हिया अरे बेकार रहला मोदी जी से पहिले चोरी रे बुआ बाबा दास डली है लावे लावे आस डली है दो 500 भेजे बानी हमरा का 100 रुपया नौकी नोट मोदी जी वाला मुन्ना सिंह जी मुखिया महोदय के नाम से बार बार प्रणाम करते हैं पद प्रतिष्ठा बना रहे कतरो भेजे जले मन पर आई ना कले रोंग कटी ना ना आई तो तनी ई होगा का 4 जना हिट कर विशाल गगन विराट सिंह हमर चला हमें लाके हिट भइल हां जी एक और ही गोले बनाया आपको कि तिलक में कुंवर को मलबास नची है सुहागरात में बेस धसी है आगे धान वाला सब जौन बोल तो हमने से कराओ सो जान तर सकी हमने के बेमैन फोर्स कइले कोनो काम नहीं है करो तब वो हतरा अपमान एगो माला हम अपनो चला के दे दी हो गुलाब चन होया ई तिलक व्यास है रही तिलक व्यास तिलक में जाले खाली एगो जिला में 20 को चला हो गई बड़े बड़का बात मत मोर दी एगो कवि खाली के वर्ड इज स्टेज एंड लाइफ इज ड्रामा वी आर एक्टर गॉड इज डायरेक्टर धरती एक स्टेज है मंच बना हुआ है धरती जिंदगी एक ड्रामा है हम लोग एक्टर है कोई मुखिया बना है कोई प्रधान बना है कोई जिला पार्षद कोई विधायक रंगमंच है कोई हम लोग एक्टर है जा डायरेक्टर ऊपर बैठल बा एसपी के रोल लेबा निमन रोल करबो अगले में डीएम बना दी एसपी के रोल लेबा पावर रोल करबो अगले में होम करना तरह के डोम कर बना दी हम तो ये फेरवा बानी मुखिया जी ये कुंवर जी जिला पार्षद बने न हम ये फेरवा बानी कि वो गांव के लोग वोटर लोइका गांव के इनानु पड़े क्षेत्र में कुंवर जी के ना परत होई जैसे कि होशियार बनी लो वो गांव के कतना बेवकूफ बड़े सर की महा बेवकूफ के जिला पार्षद बना दे हमें फिर बानी कि वो कतना बेवकूफ एगो तो बेवकूफ से गावत गावत हमरो मेमोरी खराब हो गेल भाई जाने के ना जानी लूट लेला खाली उल्टी करता 3 दिन से खाली जगह रही कुछ बाना ही जा कि जब खत्म कइलू मुझे भाई जब पैसा खाली हो जाई जब पैसे बाजी सास बहतानी सुधर जाई हो जान ये रोवेना सुधर भी चावल धुल सास बहतानी सुधर जाई हो पिया के सिपर सबका सना होला चुरैलिया मॉडल डांस है लेकिन भूतवा ना खेले ले सो उहे डांस देखला मर भैया हो तो ना देखला वैसे कि तार हम लंगड़े बानी तू प्योर आंधर भइल तोरा दिन पर दिन बाबू हम ठीक बानी लंगड़ बानी हमर मौगी के छुबो कल तो देखब नु अरे भैया देखबो हई छुआता मौगी के दो आदमी के हला कर लगे हन ई चश्मा मारी में धके सुतो रहस बगल में मौगी सुतल भी एक गुदिये में ले ले बड़े नीचे इंजन में कोनो भूट मार के चल जाई इंजन में बक्सा भर दी कहीं बैलेट ऊपर ले लो पेपर ना फूको
प्लेन मुर्गी मरी हो यहाँ के जहाज उड़ान भरतिया दांत चमकाओ तो भोर की आंख लगे लोगों को बजाओ फिर करूँ रुपया से सब कुछ ना किया जिंदगी में बहुत कुछ है लेकिन रुपया सब कुछ नहीं है रुपया से जिसम खरीद लेना 150 में रुपया से मोहब्बत थोड़े खरीद ली सब है ना कि नहीं शरीर कीन के भोग ले वो जूस के दुकान खड़े खड़े निकल जाए पाप का कमाई है जब यार सर जाई हो पाप का कमाई है जब सर जाई हो पिया के तरजोई नियर टांग के ले पूरे मंच पर की चलिए बेनता जी तले पसंगा पड़ जाए मुड़ी का ढेर गोड़ हलू पानो कने कने पड़ जाए ताकत नहीं ताकि तो एक घड़ी आंखिए में सारा पावर बा एक घड़ी पहले मर्द मेहरारू को बराबर तकिया ना खाना खात में आई एक घड़ी दे मौगी खाना दे के होने तक लगल तो मर्द कहते कि घोटा नहीं रहा देखो ना मेरी तरफ ए मौगा के परिचय दे बेल रहता वो के द परिचय देते हम चल भाग मत जाओ देखिए कोनो माइक बुलाओ जो 5 लोग अब से मारो अरे माइक खुलवा बोला करो 5 लोग संग्राम सिंह छात्र नेता बने प्रभात प्रतिवादी छात्र नेता बने बार बार हाथी प्रणाम करते भगवान वालों को विधायक बनाए विकास राज एक और हजारों किलोमीटर भोले जाने 5% 4 स्थान में बोला नहीं 5 को यार से पहले मारू यारी जौला का छतरी भर के हमें लसा सारी बात सहारा मुड़ी पर पड़ती है सही काम हो क्रोध मद लोभ हिंसा पांचों नकली आदमी सब सबका भीतरी बने सब पाप मुड़ी पा यार मर ही जाई हो एक वाला सब पाप मुड़ी पर मर ही जाई हो ये वाक्य से ही क्यों चले अभी
इशारा करले हमरा को कहत रहे कि मरद अति बाचा बा तारा से बड़ दूगो बाचा बा दौड़ा तारा सब तार चाचा बा बाचा जाने के नहीं थे अंतिम बात भाई का बारे यानी बाचा बड़े रिमझिम के और रिमझिम के चाचा बा मर्दे बाचा बा और बड़का चाचा बा कौन बात नहीं फिर से धार बन है ताड़ा तोड़ी होले खड़ा खड़ी मरलू हनु ताड़ा तोड़ी मरी हम बैठ के भगती का हराम चेत मार सो देखे मिल मालिक कि कहां एगो पंडित बड़का बाबू कहां एगो भैया के हाथी प्रणाम करते जा भगती का हम मानस में लोकल बा एगो ब्राह्मण रावण रहले दोरा पर चढ़ के मारे के पड़ो एगो नीच जाति के चिड़ै के जटायु दोरा पर चढ़ के अपना बाबूजी के लगे के गोदी में अंतिम संस्कार को तार देले कि देह पर धरे रूपा एगो नीच जाति के फिल्मी सोमरी के घरे जाके आरक्षण में के राम आमुसा माई पढ़ देले आ झूठ खा के बैकुंठ देले ये भक्ति हम हजारों हजार पुरस्कार में लोग शुभकामना करते हैं अभियंता का समय रह के अरे तोरी जाई हो हम अपना का थोड़ा कने कुकुर ध्वज मकर ध्वज नाम सुनने नहीं कुकुर ध्वज तहार प्रथम नाम सुनने ऐसे तहार दांत कुकुर ध्वज लगे बैठ के दू टुम बतिया दे सर्व उल्टी ना हो जाए तो हम जहर खा ले बहुत कुकुर ध्वज बाबा ने थोड़ा कने हो अभियंता तो गावा का इंजीनियर 4 गो फेमस इंजीनियर भइले पहला इंजीनियर विश्वकर्मा भगवान जे ब्रह्मा विष्णु संग में रहे के व्यवस्था देले इतना गंदा चुटकुला तारा ना कहे के चाहिए तो कह गइला मामी जी को बहुत बहुत पुरस्कार दे रहल हार्दिक शुभकामना बताई रवनी मना को है बतिया हमर सारा कबर वाद नहीं है बताई ना हम लाजे शर्म से बानी कहत रहे कि हिंकर भैया के हमर कुल ही कबार ले गेले अंडरग्राउंड में से गोदाम में से ले गए हीरो एक बार ससुरारी जात रहा ससुरारी पिलर ले बोक्सा नु ससुराल है बोकासा ससुराल हो बोकासा नशे में चल देले सढ़ुआना है कर गधासा नशा में लगा नशा में रहल आ दू घरी मजूरिया रात में होकर बदन हरिया आ जाता रहे तो नशा बाड़े परसोइया देखले तो हम नशा में जल कोनो सोने जब करे दी अरे देखे हम ससुरारी जाते संगे संगे जीवे थे ना जीवो परसोइया मुड़िया हिलावे ठंडा लगता कोट लेबो ले लो अभियो ना जेबो कुर्तो लो अभियो ना गंजियो लो अभियो ना धोतियो लो अभियो ना अंडरवियरो लो सब निवस्त्र नंगा हो गए अभियो ना दीबो तले अनहरिया रात में भाई फरचाई तो हट गल के गोई नशा फाटा दहतर की बोक्सा के लोगे आ गइल बनी शरीर पर एक भी वस्त्र नहीं है जा नशा फटेगी नशा तो फाट गल कब लौट तो मैं तले सवेर हो जाई रह ससुराली जाता नहीं धनी घरे ससुराल हो गइले केवाड़ी पर उखर लगाओ रहे ढा के ढुके तरह भीतर देखा तरह की सास आ मलकिनी एक लगे सुतल बन एगो छोड़ी धोई रहे छोड़ी बेहरे ना अनाज धरे वाला वही में ढुक जाता मुड़िए के बोले अब छोड़ के मुंह एंकर मुंह आमने सामने भइल भूख लागल हमें कटहर कोरा रहे पहले से लगले खाए कटहर को खाओ गइल आ तले इनको सास कहतरी भरे बुआ कहले नहीं आगे को एनी ना पाहू ये बबनी बबनी ये बबनी हमने खाती कटहर गोरल बा पाके खाती देखबू बात कइल बा तो बिजली में से तो जला कटहर तो छोड़ में हाथ लगाओ तै तो गप दे ढुक जाता आई भाई जा जा पाक के स्वर गइल बा हम ना छू मी तो बहुत तक सॉरी भाई लाके हाथ धो दरी तले कर सास कहतरी बबनी फल से घिनाई जाला नहीं जला
जाला फल से ई पलट गइल बड़े कटहर का मुंह नीचे कतरा बड़े फोन अब भेटी ऊपर आ गइल बा तू जा तारी कहली कि अब सर गइल बा तो निकाल के फेंक कहीं के ऊपर हां तो बिक दी हां कर भेटिया ध के हई चौतारी निकलते नहीं करे आता भारी आई ढेर दिन पर जे पर रहले मेहरारू से दूर रहले ये बबुनी खाली तो भेटिए खाली बढ़त रे पात के सर गइल बा गैस बना के भेटिया मोटाई जाता तले वो तारी कहत देखी त कहत कि माई होई देख भेटिया तो मोटाइले बा फाट के दुगो कोवा बाहर निकल गइल बा होय तो खालो निकला ता तले कर ससुर कहले कि जनानी की दस नहीं का फरिया आओ तनी लौरी में रसरी बांध के भेटिया में झुरा के घींच देता रे बहरी के रसरी बांध टाटा तारे कांच से इनकर सास धइले बड़ी इनकर भेटी कहले कहत काई बाप हम हई कहले काई बबुआ बबनी से तो झरवा तो नहीं हमारा से हिलो होला के कौन काम हो पहले बड़े सारे पाइप सरकारी सरांगा कार्यक्रम की बनई बिगड़ दिला डांगर जरूरी है तनी भर भक्ति लेके थोड़ा सा 5 मिनट एगो प्रसंग ना दे नु त नायका लोग हंसली आ बुढ़ऊ लोग